तो सबसे पहले डियर प्रिंसिपल एंड टीचर्स एंड स्टूडेंट, परम पावन दलाई लामा जी की बर्थडे पर सबको नमस्ते। तो मैं ना आप लोगों को पता ही होगा, कुछ दिन पहले आप लोगों को एक बुक हम लोगों ने डोनेट किया था, है ना। इसका मेन वजह क्या है कि अभी हमारा परम पावन दलाई लामा जी की 6 जुलाई पर मैं वो देगा सोच के वो किया था, क्योंकि मैं केक भी देना था तो दोनों हो नहीं पाया एक साथ, है ना। थोड़ा काम बहुत ज़्यादा हो रहा था इसलिए हो नहीं पाया। आप लोगों को लिए माफ़ी चाहता हूँ। तो मैं अभी आप लोगों को डोनेट करने का वजह क्यों है वो आप लोगों को थोड़ा समझ जाएगा तो अच्छा होगा ना, क्योंकि हमने क्यों दिया है। अभी हमारा परम पावन दलाई लामा जी ने हम लोगों को मेन शिक्षा क्या दिया है ना, मेन शिक्षा क्या दिया है, पहले हम लोगों को उसको समझना बहुत ज़रूरत है। दलाई लामा जी हमको जब भी पाठ पढ़ाता है, हम लोग भी एक स्टूडेंट हैं, उधर में हमारा एक बड़ा कॉलेज है ना। तो हम वैसे आप लोगों को पहले से मैंने एक बार बोल चुका था, मैं इतना सुकार नहीं हूँ, है ना। अभी मैं आप लोगों को देने का वजह एक है क्योंकि आप लोग पढ़ाई करता है, हम भी पढ़ाई करता है। पढ़ाई करने वाला का कोई इतना ज़्यादा सपोर्ट करने वाला काम होता है, वो मैंने खुद देखा है और मैंने खुद महसूस किया है। तो हमारा दलाई लामा जी ने मेन हम लोगों को क्या शिक्षा दिया, अभी हमारा भाषा में बोलेगा तो एक दलाई लामा जी का मेन एक टॉपिक है, उसका नाम तिब्बतन में बोलेगा तो छुलुगला मतें भी झांचोत बोलता है। इसका मतलब क्या होता है, हम लोगों में एक एकता होना चाहिए। एकता मतलब हम सब एक होना चाहिए। मतलब दलाई लामा जी क्या बोलता है, मैं एक बड़ा लामा हूँ, मैं वो कभी नहीं बोलता है। दलाई लामा जी क्या बोलता है, मैं आप है, आप मैं है, हम सब एक है ना। आपको दर्द होगा तो मेरे को दर्द होता है, मेरे को दर्द होगा तो आप लोगों को दर्द होगा, आप लोगों को खुशी होगा तो मेरे को खुशी होता है, मेरे को खुशी होगा तो आप लोगों को खुशी हो जाए। हम लोगों की सोच में ये होना चाहिए, ना कि कोई अमीर, ना कोई क्या बोलते हैं गरीब, ना कोई बड़ा शौकर, ऐसा कुछ नहीं। हम सब एक है। हम लोगों का सोच जो भी सब एक होता है। हमारे गुरु जी ने हम लोगों को ये बात पढ़ाया है ना। तो कभी भी किसी को ये नहीं दिखाना चाहिए मैं बड़ा हूँ। बड़ा कोई नहीं होता है, सब इंसान है। जाना तो सब, मानना तो सबको है, एक दिन सबको मानना है। जितना अमीर हो या जितना गरीब हो या सब एक ही रास्ता में जाना है। हमारा गुरु जी ने हमें ये पाठ पढ़ाया। तो इसीलिए अभी आप लोगों को मैं कुछ दे रहा हूँ, ये मैं खुद की ओर से भी नहीं दे रहा हूँ। अभी एक केक का एक स्पॉन्सर मेरा एक भाई है, वो लद्दाख में है, दोरजी बोलता है, 1700 उसने स्पॉन्सर किया था, है ना। उसके स्पॉन्सर से बाद अभी जो थोड़ा है ये मेरे एक और भाई और दीदी उन लोगों से मिला हुआ है। तो मेरा मेन मकसद ये है कि अभी दलाई लामा जी का हम लोगों को शिक्षा दिया, कभी किसी को छोटा क्या कभी किसी को बड़े के नज़र से नहीं देखना चाहिए। हम सब एक है, सबको मदद करो, सब मदद करोगे तो सब अच्छा हो जाएगा बोलता है ना। इसीलिए हम मदद करते हैं, क्योंकि हम मेरे पास ऐसा है तो है नहीं, मगर जितना मिलता है इधर उधर जुगाड़ करके मैं हर जगह में कहीं कहीं ऐसा थोड़ा ऐसा मदद करता हूँ। मैं शुक्र है कि ये नहीं बोलता। दलाई लामा जी के बाद ये सोचता हूँ ना, ये बात मेरा मन में ज़्यादा घुसता है। मैंने इसीलिए इसी सोच को लेके मैं कुछ ना कुछ दलाई लामा जी के ये करना चाहिए, ऐसा बोल रहे, ये बोलना अच्छा है, ये सोच के हम लोग ऐसा कर रहे है ना। मतलब ये कि नहीं मेरे पास पैसा ज़्यादा है इसीलिए मैं, ऐसा कुछ कभी नहीं है, नहीं ऐसा नहीं। इसीलिए आप लोग जितना पढ़ाई अच्छा करेगा, हम लोग हमेशा आप लोगों का सपोर्ट में। तो आप लोग माँ बाप का सपना जो है आप लोग अच्छी तरह से वो करिए तो, है ना। जब भी होगा कभी कभी खेल कूद भी करना चाहिए, ये नहीं बोलता खेल कूद नहीं करना चाहिए, पढ़े ये नहीं बोलता, खेल कूद भी करना चाहिए। मेन क्या करना है, पढ़ाई करना है। पढ़ाई अच्छा करेगा तो बाद में आप लोगों को जहाँ में भी कहीं में भी जाएगा आप लोगों को रिस्पेक्ट मिलेगा, है ना। रिस्पेक्ट करेगा, आप लोगों को मजदूर करना नहीं पड़ेगा। मेन बात ये है, कोई लोग मजदूर करता है, क्यों करता है, भाजपा ने उसको या तो कुछ कारण की वजह से पढ़ाई अच्छा नहीं हुआ, इसलिए इस टाइम हम लोगों को मजदूर करना पड़ता है। क्या कारण हो गया वो हम लोगों को पता नहीं होता है ना। इसीलिए आप लोगों के पास अभी सब है, आप लोग अब उम्र भी छोटा है, अब उम्र पूरा पढ़ाई करने का पूरा आप लोगों के पास उम्र है। इसीलिए पढ़ाई अच्छा करना है, पढ़ाई में ध्यान करना है ना। पढ़ाई करो बस, आप लोगों का 35 और 20 ऐसा हो जाएगा ना, आप लोग ऐसा हो जाएगा। बस इतना कहना चाहता हूँ। तो और इससे थोड़ा कुछ मेरे से गलती कुछ हो गया तो सबसे माफ़ी चाहता हूँ। बस लास्ट में इतना कहना, बाकी सारा आप लोगों को थोड़ा ट्रांसलेट करेगा है ना कर्नाटका में। ಇವತ್ತು 89ನೇ ದಲೈ ಲಾಮಾರವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ನಾವು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
ಈ ಒಂದು ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂತಹ ನಮ್ಮ ರಾಮ ಕ್ಯಾಂಪಿನ 2 ನಂಬರ್ ಕ್ಯಾಂಪಿನ ಗುರುಗಳಾದಂಥ ನವಾಂಗ್ ದೋರ್ಜೆ ಅವರು ಹಾಗೂ ಮತ್ತು ಅವರ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ ಶಿಕ್ಷಣ ಮತ್ತು ಸಮಾಜ ಸೇವಾ ಟ್ರಸ್ಟ್ RKN ಕಾನ್ವೆಂಟ್ ಸ್ಕೂಲ್ನಲ್ಲಿ ಬಂದು ಸನ್ಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ಏನು ಇವತ್ತು ಟಿಬೆಟಿಯನ್ ಗುರುಗಳು ಆದಂತಹ ದಲೈ ಲಾಮರವರ 89ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇವತ್ತು ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದರು, ಅವರೆಲ್ಲ ಕೂಡಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಹಣವನ್ನು ಜೋಡಿಸ್ಕೊಂಡು ನಾವು ಗುರುಗಳ ಒಂದು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಕೆ ತಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಮುಂದೆ ಶಾಲೆಗೆ ಬಂದು ತಮ್ಮ ಜೊತೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಇವತ್ತು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅನ್ನೋಂಥ ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದರು. ಭಾಳ ಖುಷಿಯಾದ ಮತ್ತು ಸಂತೋಷ ವಿಷಯ. ಯಾಕಂದರೆ ದಲೈ ಲಾಮಾ ಅವರು ನೋಬೆಲ್ ಪಾರಿತೋಷಿಕವನ್ನು ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಪಡೆದಂಥವರು, ನೋಬೆಲ್ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಪಡೆದಂಥ ಒಬ್ಬ ದಲೈ ಲಾಮಾರವರು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. 1964ರಲ್ಲಿ ಏನು ಟಿಬೆಟಿಯನ್ನಿಂದ ಭಾರತಕ್ಕೆ ಬಂದರು, ಅವತ್ತು ಪಂಡಿತ್ ಜವಾಹರ್ಲಾಲ್ ನೆಹರೂರವರು ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಆಶ್ರಯ ಕೊಟ್ಟರು. ಆ ನಂತರ ಅವರ ಎಲ್ಲ ಅನುಯಾಯಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಲಕ್ಷಾಂತರ ಜನರು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಬಾಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಇವತ್ತು ಅವರಿಗೆ ಭೂಮಿ ಇರ್ಬೋದು, ನೀರು ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲವನ್ನೂ ಅವರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಅವರಿಗೆ ನಾವು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ವಿ. ಅವರು ನಿರಾಶ್ರಿತರ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಂದಾಗ ಅವರಿಗೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟೇವೆ. ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ದೇಶವನ್ನು ಇವತ್ತಿಗೂ ಕೂಡ ನೆನೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕಷ್ಟದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ರು ಅಂತ ವಿಷಯ. ಹಾಗಾಗಿ ಅಂಥ ಒಬ್ಬ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅವರೊಬ್ಬ ದೊಡ್ಡ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲರೂ ಗುರುತಿಸ್ಕೊಂಡಿವೆ. ಅವರು ದೊಡ್ಡ ಗುರುಗಳು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಏನು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅವರ ಇವತ್ತು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು 6 ಮತ್ತು 7 2024 ಅಂದರೆ 89 ವರ್ಷ ಆಯ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ. 89 ವರ್ಷ ಆಯಿತು. ನಾನು ಅವರನ್ನು ಭೇಟಿಯಾಗಿದ್ದೆ ಒಂದು ಬಾರಿ. ದಲೈ ಲಾಮಾ ಅವ್ರನ್ನ ಟಿಬೆಟಿಯನ್ ಕ್ಯಾಂಪ್ನಲ್ಲಿ ಭೇಟಿಯಾಗಿದ್ದೆ. ಅವ್ರ ಫೋಟೋ ನನ್ನ ಹತ್ರ ಇದೆ, ನನ್ನ ಹತ್ರ ಸ್ಕೂಲಲ್ಲಿದೆ. ಭೇಟಿಯಾದಾಗ ಅವರು ಎಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಅವರ ಆಶೀರ್ವಾದನ ನಾವು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಅವತ್ತು. ಹಾಗಾಗಿ ಒಬ್ಬ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ದಲೈ ಲಾಮಾ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ ಆಚರಣೆ ಮಾಡೋದು ನಮಗೆ ಭಾಳ ಖುಷಿ ಆಕೈತಿ. ಮತ್ತು ಏನು ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು, ತಂದೆ ತಾಯಿಗಳು ತಮಗೇನು ಒಳ್ಳೆ ಒಂದು ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ತಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಏನು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಾಗಿ ಅವ್ರನ್ನ ಬೆಳೆಸಬೇಕು, ದೊಡ್ಡವರನ್ನು ಮಾಡಬೇಕು, ಅವರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡಿಸ್ಬೇಕಂತ ಏನು ಆಶೆ ಇಟ್ಕೊಂಡಾರ, ಆ ಆಶೆಯನ್ನು ತಾವೆಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ಏನು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡುವ ಮುಖಾಂತರ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ತಮ್ಮ ಭವಿಷ್ಯವನ್ನು ರೂಪಿಸಿಕೊಳ್ಳುವ ಮುಖಾಂತರ ತಾವು ತಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿಗೆ ಗೌರವವನ್ನು ಒದಗಿಸಿಕೊಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ಒಂದು ದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ನಿಮಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಹಾಗಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಗುರುಗಳಾದಂಥ ದಲೈ ಲಾಮಾರವರ 89 ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಇವತ್ತು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೇಕನ್ನು ಕಚ್ಚಿಸುವ ಮುಖಾಂತರ ಇವರು ಲವಾಂಗ್ ದೋರ್ಜೆ ಅವರು ಇವತ್ತು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಆಚರಣೆ ಮಾಡೋಣ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ಈ ಒಂದು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸ್ಕೂಲ್ನ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ತಮಗೂ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ನಾನು 2 ಮಾತು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. का वो अवतार है, बुद्ध की ज्योति का जिसमें प्रकाश है। अहिंसा का वो अवतार है, बुद्ध की ज्योति का जिसमें प्रकाश